गाना में की करना है। हाँ सर, जय राम। जय राम। अच्छा लगा सर, मजा आथे? बहुत अच्छा, बहुत मजा आ रहा है। तोर पाँव म कांटा गड़ जाही, अड़बड़ तोला वो पीराही। तैं धीरे धीरे रे गोरी, तैं धीरे धीरे ना। हाँ, तो संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोरे नया व्लॉग मा। इसमें कका आज पहली। पहली, अउ कहाँ जाबो तेला यही बताही, कहाँ जाबो? हमन जाबो ऋषिकेश। ऋषिकेश। जहाँ भारत के सबसे पहली जो लक्ष्मण झूला बनिस ना, वहीं पहली दर्शन करे जाबो। ओकर बाद जगह, जतका जगह बनिस हे, हाँ, हाँ, हाँ। ओकर देखे सीखा सब जगह बनाइस। अच्छा, तो पहले अभी वहीं जाना है। वहीं जाना है, हाँ। तो संगवारी हो, जैसे कि अभी हमन जावत हन ऋषिकेश, जहाँ भारत के सबसे पहली लक्ष्मण झूला बने रहिस हे, वहाँ जाथन। तो आप मन ह बस वीडियो में बने रहो, आप मन ला दिखाथंव मैं ह मस्त कहाँ घूमत हन हमन ऋषिकेश में, अउ लक्ष्मण झूला आप मन ला दिखाहूँ मैं। चलो आप मन बने रहो, सब झन रेडी हो गए। हमन ह का है, लड़का मन ह, ये दे हमन रेडी हो गए, सब झन, ये दे सब। चलो नीचे चलो। तो संगवारी हो, हमन नीचे जाबो, बाकी मन सब झन नीचे में। अउ हमन ह तो थोड़ा जानथा नहीं, लड़का मन के नखरा ज्यादा रथे, जींस वींस, जूता उता दे, चिरहा चिरहा पहिने में देखना दे। तो संगवारी हो, आप मन बस वीडियो में बने रहा, आप मन ला ऋषिकेश के लक्ष्मण झूला दिखाबो, ओकर बाद कहाँ कहाँ जाबो आप मन ला जरूर बताबो। बाकी मैं रास्ता ल भुला गे रहेंव वीडियो बनात बनात, तो बस का बताबे यार। चलो नीचे दिखाथंव आप मन ला, सब झन रेडी हो गए तेला। संगवारी हो, ये हरे गेट नंबर 3 में पहुंच गए हमन, देख सकत हो आप मन ह, ये गेट नंबर 3 हरे। यहाँ से शायद हमन ला ऑटो या बस, बस तो नहीं चले, बस नहीं चले ना ती, ऑटो करके जाबो शायद, मोर ख्याल से ऑटो करके जाबो यहाँ से हमन ह। तो बस आप मन ह वीडियो में बने रहो, सब झन ह ओकर खड़े हे, देख सकत हो आप मन ह, वो दे, बाकी झन मन एती बैठे हे, हमर साथीगण मन ह, देख सकत हो आप मन। एक झन ये दे सोनू भाई अपन। तोर पाँव म कांटा गड़ जाही। नानी तोरे कर आत हूँ मैं। कहाँ जात हस अभी? घूमे ल कतिहाँ जाबे? इंतजार में बैठे हो यार। ए, इंतजार। ऋषिकेश जात हूँ। कहाँ जात हस? ऋषिकेश जा रही हूँ। ऋषिकेश जा रही हो। छत्तीसगढ़ी में बोल। बोल सकत हस छत्तीसगढ़ी, हिंदी, इंग्लिश घलो बोल सकत हस वो। दोनों बोला। दोनों बोल। नहीं, कोनो कर भेज देबे। त बने लागत नहीं घूमे ला हस त? एकदम जोरदार। जोरदार। एकदम। कुछ चीज के कमी? कुछ की नहीं है कमी। नहीं है ना कमी? हाँ, ऋषिकेश जाबो अब उजे। हाँ, ठीक, ठीक। बने लागत हो यहाँ घूम के? बढ़िया लागत है। ठीक, ठीक। सब झन फोटो भेज कहाथे, भेज देना। का फोटो? हैं? ये तुहर मन के यूट्यूब में चलही पूरा। हाँ, घूमे छत्तीसगढ़ वासी मन देखही पूरा तुहर मन ला। हाँ, ठीक है। हाँ, अब कतका बेर चलही तेल बता दे रहे, तभे देखबो जाबो। ऐसा सुन सका ना, हमर रायपुर में चाहिए। वाह, हो गए वो सब, हो गए, हो गए, सब हो गए। I am beautiful का। इंग्लिश मारत दाई मन, देखत हस? I am beautiful. सीखो, तनी जानबो का। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। हाँ सर। हाँ जी, बताइए। सब बढ़िया? सब ठीक बा। कैसे लगत हे घूम के? बहुत ज्यादा सुंदर। आनंद मिलत हे? अत्यंत। अत्यंत। त अभी कहाँ जाने वाला हन हमन ह? अभी सबसे पहली बात तो हमन बस के थोड़ा फिर बुकिंग कराबो। अच्छा, बस बुकिंग कराबो। है ना, फिर सोचत हन ऋषिकेश घूमना है हमन ला अच्छा से। हाँ, हाँ। और यहाँ सब बहुत सपाटी भाई आए हन, ओमे से रुद्रा भैया भी है वहाँ। अरे सर, सर। है ना, तो सब जन एक साथ मस्त घूमबो, फिर मजा लेबो, फिर वापसी फिर यहीं आके हरिद्वार अपन ला। हाँ, हाँ, यहीं फिर वापसी होके यहीं अपन ला रहना खाना है, हाँ। है नहीं सर? हाँ। ज्यादा जानकारी अपन या दिल्ली, हरियाणा महासमागम के लिए आए रहे हमन। हाँ, हाँ। सोचेन चलो हरिद्वार भी थोड़ा से तीर्थ यात्रा कर लेथन करके, तो बड़ा आनंद की बात है। बहुत अच्छा लगिस ये। तोला कुछ बात करना है का जी? हाय गाइस, यहाँ रायपुर से आए हुए हैं समागम के लिए। हम लोग अभी घूमने के लिए निकल रहे हैं हरिद्वार। हरिद्वार से जाएंगे ऋषिकेश। ऋषिकेश। अच्छा लगा घूम के। धन्यवाद छत्तीसगढ़। धन्यवाद छत्तीसगढ़। संगवारी हो, बस आ चुके हे, अब हमन जाबो सीधा बस में बैठ के। देख सकते हो अपन सब झन बस में बैठत हेबे। परिकर का हो गए पूरा, जल्दी जल्दी करत हेबे, काबर बहुत ज्यादा टाइम हो गए हमन ला, ओकर वजह से। चलो चढ़ो जल्दी जल्दी। या, एवढा है। चल। कदिहा जाबो गा अभी का सीधा? ऋषिकेश। ऋषिकेश। और ऋषिकेश से कहाँ? फिर वहाँ घूमो 4-5 घंटा। 4-5 घंटा घूमबो। के आबो फिर। लक्ष्मण झूला झूल के आबो का? हाँ। ठीक, ठीक। तो संगवारी हो, अभी ऋषिकेश जाबो सीधा वहाँ से। घूमबो वहीं जहाँ जहाँ जाना है, आप मन ला बताहूँ जरूर मैं कहाँ कहाँ जाता। ऋषिकेश में बहुत अच्छा अच्छा जगह है। लक्ष्मण झूला तो मेन चीज है, तो लक्ष्मण झूला दिखाहूँ आप मन ला, बस आप मन वीडियो में बने रहो। यो। भैया, टिकट कितना देना है? भैया, कितना? 150 रुपया, 150 रुपया। भैया, अपने साइड तो 60 रुपए लेते हैं। अरे, इधर लंबा है ना, ये हरिद्वार है, हरिद्वार, 150 रुपया, 150 रुपया। नहीं भाई, नयापारा रायपुर 60 रुपए लेते हैं। अरे, इधर ये नयापारा नहीं है, हरिद्वार है, हरिद्वार, उत्तराखंड। अच्छा, हरिद्वार है। हाँ। ऐसे हम तुम सनम सातों जन्म। अरे, माइक डाल के आना चाहिए। माइक नहीं हो ना। माइक की जरूरत नहीं लागे दाई, ये है ना खतरा महंगा वाला मोबाइल है पूरा ना, वहाँ कर रबे ना तेला कैप्चर करथे, तोर आवाज ला कैप्चर कर ली पूरा। एक आध करोड़ के होही। हाँ। अनार क्या? हमन जब ना स्कूल टाइम में रहन ना, त आ से एक ही ठन गाना आए, अंगार मोती मोरे दाई ओ, तोरे अंगना मा बरथे ज्योति, तोरे अंगना मा। डांस भी कर रहे ना मना। डांस वांस घलो कर रहे ना। बाजू में डांस कर रहे हैं। बाजू में डांस कर रहे हैं दोनों। गंगा सही गंगा रे बोआए। गंगा रे बोआए, चार मुड़ा चार कोती, ओ दाई, चार मुड़ा चार कोती। जय हो मैया। अंगार मोती मोरे दाई ओ, तोरे अंगना मा बरथे ज्योति, तोरे अंगना मा बरथे ज्योति। चलो, चलो। ओ, जरे रे मोहा जरे, डोंगरी के तीर लागे हे साथी, डोंगरी के तीर। डोकरी के तीर। लाली वरसावन मा बोले, लाली वरसावन मा झूले, महुआ झरे रे, महुआ झरे, महुआ झरे। मेला नहीं है। महुआ लाते ना। बातों से एक बात बनी, बात से दास्तां, यही प्यार की गीत है, यही प्यार की शान। जानू मेरी जान, मैं तेरे कुर्बान, मैं तेरा तू मेरी जाने सारा हिंदुस्तान। तो संगवारी हो, अभी हमन ह पहाड़ के ऊपर में चढ़त हवन, देख सकते हो आप मन ह। मतलब जो अभी पहाड़ देखे हो ना आप मन ह, वही वाला ऊपर में चढ़बो हमन ह। संगवारी हो, बहुत ज्यादा मजा आने वाला है यार। पहाड़ के ऊपर में जो मजा है ना, वो बहुत ही खूबसूरत। यहाँ पे एक्सीडेंट हो गया यार, एक्सीडेंट हो गया वहाँ पे। तो संगवारी हो, पहाड़ के ऊपर में जो भी मंदिर है, सब पहाड़ के ऊपर में आवे तो मजा आने वाला है। पहाड़ के ऊपर में चढ़बो। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं ऋषिकेश में। बहुत ही खूबसूरत नज़ारा है, आप मन ला जरूर दिखाहूँ। अउ हमर साथ हमन ला गाइड करइया हमर भैया जी हे साथ में, तो यही भैया हमन ला गाइड करही। और बहुत ही खूबसूरत जगह है, आप मन ला जरूर दिखाऊंगा। सब झन हा एक साथ अभी घूमत हन, बहुत मजा आने वाला है। बहुत मजा आने वाला है, देख सकते हो आप मन हा। ए हमर सियान है गांव के, एक साथ रहना है गौटिया, एती ओती जाना नहीं है, पहले बतात हूँ। अउ बोलाहूँ तो तुमन आहू करेली, हमन नहीं आना हो। ठीक है, हाथ धर के रेंगना है। हाँ, ठीक है का? हाँ। हाँ, बने लागत नहीं घूमत हस त? अउ एक घाव आ रहे हो कि नहीं आ रहे हो? आगे हूँ। अउ आगे है? वाह, दू तीन घाव आगे का गौटिया है। ठीक, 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 ठीक। बढ़िया, बढ़िया। एक साथ घूमना है, काबर कि यार नया नया जगह में आ रहे ना, तो अब सियान समरत हे गा। 10 घाव आ रही तब वो भुला जाहू, है नहीं? त संगवारी हो, देख सकथो पीछे में सब झन। दादी दादा मन कहाँ है? यहाँ से कितना दूर जाना है अभी हम लोग को? यहाँ से राम झूला चल रहे हैं। कितना दूर यहाँ से? यहाँ से 200 मीटर। 200 मीटर। अच्छा, राम झूला, लक्ष्मण झूला। राम झूला, जानकी झूला। संगवारी हो, अभी जात हन, राफ्टिंग के भी सुविधा है यहाँ मस्त, लेकिन बहुत ज्यादा रेट है ना का? 420 रुपया भाई। एक झन के 420 रुपया राफ्टिंग। लेकिन डर लगथे भैया, राफ्टिंग वाफ्टिंग नहीं करन अपन ह। हमन सिर्फ घूमबो भर अउ आप मन ला घुमाबो बस। बस आप मन वीडियो में बने रहो, घुमाथन, बहुत जबरदस्त दृश्य दिखात हूँ आप मन ला, बस आप मन वीडियो में बने रहो। Welcome to Ram झूला पार्क। यहाँ से जाएंगे अंदर हम लोग।